أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। قل أوحي إلي أنه استمع نفر من الجن فقالوا إنا سمعنا قرآنا عجبا يهدي إلى الرشد فآمنا به ولن نشرك بربنا أحدا ऐं नबी चओ त मूं ॾांहुं वही कयो वियो आहे त जिन्हनि जे हिकिड़े टोले ध्यान ॾेई ॿुधो, पोइ चयऊं त असां हिकिड़ो ॾाढो अजीब क़ुरान ॿुधो आहे जेको सिधी वाट ॾसे थो। पोइ असां उन ते ईमान आणे छॾियो आहे ऐं हाणे असां पंहिंजे रब सां कंहिंखे बि शरीक न कंदासूं। وأنه تعالى جد ربنا ما اتخذ صاحبة ولا ولدا ऐं इहो बि त असांजे रब जो शान तमामु मथां आहे, हुन कंहिंखे बि ज़ाल या पुट न बणायो आहे। وأنه كان يقول سفيهنا على الله شططا ऐं इहो बि त असांजा नादान शख़्स अल्लाह जे बारे में अणठा जूं ॻाल्हियूं कंदा रहिया आहिनि। وأنا ظننا أن لن تقول الإنس والجن على الله كذبا ऐं इहो बि त असां सम्झियो हो त इंसान ऐं जिन अल्लाह जे बारे में कूड़ ॻाल्हाए नथा सघनि। وأنه كان رجال من الإنس يعوذون برجال من الجن فزادوهم رهقا ऐं इहो बि त इंसाननि मां के माण्हू जिन्ननि मां किन फर्दनि जी पनाह वठंदा हुआ ऐं ईअं हुननि जिन्ननि जी वॾाईअ खे बहितर वधाए छॾियो। وأنهم ظنوا كما ظننتم أن لن يبعث الله أحدا ऐं इहो बि त इंसाननि बि ईअं ई गुमान कयो जीअं तव्हां गुमान कयो त अल्लाह कंहिंखे बि रसूल करे न मोकिलींदो। وأنا لمسنا السماء فوجدناها ملئت حرسا شديدا وشهبا ऐं इहो बि त असां आसमान खे हथु लाथोसीं त ॾिठोसीं त इहो चौकीदारनि सां भरियो पियो आहे ऐं पुछड़ तारनि जो वसकारो लॻो पियो आहे। وأنا كنا نقعد منها مقاعد للسمع فمن يستمع الآن يجد له شهابا رصدا ऐं इहो बि त अॻे असांखे कनाइण लाइ आसमान में वेहण जूं जायूं मिली वेंदियूं हुयूं, पर हाणे जेको बि कन ॾियण जी करे थो त ॾिसे थो त ॿरंदड़ घटि झलियो वेठो अथसि। وأنا لا ندري أشر أريد بمن في الأرض أم أراد بهم ربهم رشدا ऐं इहो बि त असांखे सम्झ में न पिए आयो त अलाए ज़मीन वारनि सां को ख़राब सलूक करण जो इरादो कयो वियो आहे या संदन रब खेनि सिधी वाट वठाइण थो चाहे। وأنا منا الصالحون ومنا دون ذلك كنا طرائق قددا ऐं इहो बि त असां मंझां के तमामु नेक आहिनि त वरी के इन खां सवाइ ॿिया असांजा तरीक़ा बि हिक ॿिए खां अलॻि अलॻि क़िस्म जा आहिनि। وأنا ظننا أن لن نعجز الله في الأرض ولن نعجزه هربا ऐं इहो बि त असां सम्झंदा हुआसीं त नकी ज़मीन में असां अल्लाह खां ज़ोर पवण वारा आहियूं ऐं न भॼी खांसि ज़ोर पइजी वेंदासूं। وأنا لما سمعنا الهدى آمنا به فمن يؤمن
لربه فلا يخاف بخسا ولا رهقا ऐं इहो पिणु त असां जॾहिं हिदायत वारी तालीम ॿुधी त उन ते ईमान आणे छॾियोसूं। हाणे जेको बि पंहिंजे रब ते ईमान आणींदो तंहिंखे कंहिं बि कस लॻण या ज़ुल्म थियण जो को बि भउ भोलो कोन्हे। وأنا منا المسلمون ومنا القاسطون فمن أسلم فأولئك تحروا رشدا وأما القاسطون فكانوا لجهنم حطبا ऐं इहो बि जिन्हनि ॿुधायो त असां मां के मुस्लमान आहिनि त के वरी हक़ खां फिरियल त पोइ जिन इस्लाम अख़्तियार कयो उन्हनि ई छोटकारे वारी वाट ॻोल्हे लधी ऐं जेकी हक़ खां फिरियल आहिनि से जहन्नम जो ॿारण बणजण वारा आहिनि। وأن لو استقاموا على الطريقة لأسقيناهم ماء غدقا لنفتنهم فيه ومن يعرض عن ذكر ربه يسلكه عذابا صعدا मूं ते इहा ॻाल्हि बि वही कई वई आहे त जेकॾहिं माण्हू सिधे रस्ते ते पुख़्ता बीहनि हा त असां खेनि तमामु जझे पाणीअ सां ढाहे छॾियूं हा त जीअं इन ई नेमत सां खेनि आज़मायूं ऐं जेको पंहिंजे रब जे ज़िक्र खां मुंहुं मोड़ींदो त संदसि रब खेसि सख़्त अज़ाब में विझंदो। وأن المساجد لله فلا تدعوا مع الله أحدا وأنه لما قام عبد الله يدعوه كادوا يكونون عليه لبدا ऐं इहा ॻाल्हि त मस्जिदूं अल्लाह जूं आहिनि तंहिं करे उन्हनि में अल्लाह सां गॾु ॿिए कंहिंखे बि न सॼो ऐं इहो त जॾहिं अल्लाह जो बानू खेसि सॾण लाइ उथियो त माण्हू मथिस काह करण लाइ संभरी बीठा। قل إنما أدعو ربي ولا أشرك به أحدا ऐं नबी चवीन त मां त पंहिंजे रब खे ई पुकारियां थो ऐं साणसि कंहिंखे बि शरीक नथो करियां। قل إني لا أملك لكم ضرا ولا رشدا चवीन त मूंखे तव्हांजे लाइ न की को नुक़सान रसाइण जी का ताक़त आहे ऐं न कंहिं भलाईअ जो बि को अख़्तियार। قل إني لن يجيرني من الله أحد ولن أجد من دونه ملتحدا إلا بلاغا من الله ورسالاته ومن يعص الله ورسوله فإن له نار جهنم خالدين فيها أبدا मूंखे त अल्लाह जी पकड़ खां को बि बचाए नथो सघे ऐं न मां हिन खां सवाइ ॿी का पनाह जी जाइ ऐं लही थो सघां। मुंहिंजो कमु त फ़क़ति अल्लाह जी ॻाल्हि ऐं संदसि मोकिलियल पैगाम पहुचाइण आहे। हाणे जेको बि अल्लाह ऐं संदसि रसूल जी ॻाल्हि न मञींदो त उन्हीअ लाइ जहन्नम जी बाहि आहे ऐं अहिड़ा माण्हू मंझि हमेशह लाइ पियल हूंदा। حتى إذا رأوا ما يوعدون فسيعلمون من أضعف ناصرا وأقل عددا तांजो जॾहिं उन शइ खे ॾिसी वठंदा जंहिंजो साणनि वाइदो कयो पियो वञे त पोइ पतो पवंदुनि त कंहिंजा मददगार कमज़ोर आहिनि ऐं कंहिंजो टोलो तादाद में थोरो आहे। قل إن أدري أقريب ما توعدون أم يجعل له ربي أمدا चओ त मूंखे का बि सुध कान्हे त जंहिं शइ जो वाइदो तव्हां सां कयो पियो वञे सा वेझी आहे या मुंहिंजो रब इन लाइ को डिघो मुदो थो मुक़ररु करे। عالم الغيب فلا يظهر على غيبه أحدا
إلا من ارتضى من رسول فإنه يسلك من بين يديه ومن خلفه رصدا ليعلم أن قد أبلغوا رسالات ربهم وأحاط بما لديهم وأحصى كل شيء عددا हू ग़ैब जो ॼाणंदड़ आहे पंहिंजो ग़ैब कंहिंखे बि न ॼाणाईंदो आहे सवाइ उन रसूल जे जंहिंखे हुन पसंदि करे वरितो हुजे त पोइ हू उन जे अॻियां तोड़े पुठियां निगाहबान लॻाए छॾींदो आहे तां त मालूम थिएसि त हिननि पंहिंजे रब जा पैगाम पहुचाए छॾिया ऐं हिन संदन सारे माहौल खे घेरे में आणे छॾियो आहे ऐं हिक हिक शइ खे ॻाणाटे में आणे छॾियो अथई।